Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. इथल्या मजगती गाकुवेदान केंद्र आणि राज्य सरकाराच्या हे जापेचो निषेध केला. गाकुवेद म्हणटा केंद्र आणि राज्य सरकाराक एसटी विधानसभेन आरक्षण दिवचे ना. लोकसंख्ये प्रमाण तांकां 4 तरी सीट जायच. काल फायल केली ते बरे आसा पण ती दे आर ऑपोज जे आर्ग्युमेंट जाल्या तितून स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट इज नॉट इन फेवर ऑफ गिविंग स्टेटस टू द एसटी कम्युनिटी ऑफ गोवा. म्हणजे जे रिप्रेझेंटेशन दिवपाक जाय स्टेट आणि पॉलिटिकल रिजर्वेशन इम्प्लिमेंटेशन करपाक त्या फेवरान त्यांनी कांय दिवना. सो ताका लागून आमी ह्या सरकाराचो निषेध करता आणि आमी मागता की त्यांनी ह्या फोर्थकमिंग असेंब्लीन 2022 जे आमचे इलेक्शन जातले तितून आमकां रिजर्वेशन दिवचें. किमान 4 तरी कॉन्स्टिट्युएन्सीन त्यांनी रिजर्वेशन आमकां दिवचें हेच आमची मागणी आसा.